साला सब हमारा संग के लड़का सुन के शादी हो गई। जा तनी चाह लेके बाजी से कहे हमरो शादी करा दो। काहो करे जा काल बा काहे मनुआ के बोलत तारू कुछ भइल बा का हो? अरे हमार रानी तारा खातिर तो जान हाजिर बा हो। बताओ ना भइल का बा? तारा खातिर तो जान हाजिर बा। बाप रे पुकार ना ना रोवा मत रो तो ने जमा पैंट लोर से भर जाई। साला बुढ़ारी में बुढ़वा सठिया गया। साला बेटा मोरा त रोरुआ इस साला बुढ़ारी में बाप भइल बा भोरुआ। चाय पी लो चाय। अच्छा चाय? हाँ इनो कौन चाय पियोला रे? अब बैठ जा बैठ। बिछी काट ले बिया करा के हम कइले पड़ी। कारे में इंडिया गेट बगारे ना कुछ ना पियो। तनी चीनी और ना डालेला। पियो ना हाली हाली। काटे बचन उड़ ले धर। साला नहीं खेलो कते रे। का खुले तरे रे? नानू चावल लेके आवत रहनी। एगो माछे पे बैठ गई फूक देनी डूब गई। अभी तो पिया देले है। हाँ कोई कहीं मिलते नहीं के। अच्छा जाए दे नाला के रास्ता में निकल जा। अब तनी अपन उमरियो पर लिहाज कर। अब तहार जवानी वाला दिन नहीं खे। अब तू बुढ़ा गइल। तारा सामने तार लइका तार खानी हो गई। आई तोर बात सुन के हमार मिजाज लाड़ खानी हो गई। हम बियाह के बारे में सोचले बानी तो अरे हमारे बाबूजी हम भी आए के बारे में बात कर रहे हैं। बिस्कुट लिया का? ना ना पहले बतिया सुन ले हमार बतिया सुन ले। हमू सोचा तानी कि अपनो घरे लइका चाय चाय करस आ लोग दुआरा पर अपनो घरे लइका कूदस ठेलस ले। तू खाली हमार बियाह करावा ना बैक टू बैक 3-4 गो लइका सन के लाइन लगा दे। तोर बियाह तब के कर बियाह रे साला तोरा तुमने सुगला शरम बा कि ना रे? आई तोर इतना जवान बाप कुंवारे मरता ते ई ना सोचले कि बापजी कोई हाथ बांधा ला दिया ते अपना बियाह खाती मरता रे। सरौ तरह के टांगे में चाप के मुंह आ दे। कर बियाह बाप के ला हम। हे भगवान ऐसन बाप के बेटा काहे के हमरा के बनैल। ए ले निमन हमरा के छक्का बना देले रहत। का रे का हाल बा? का कहीं ए भइए रे तेरा बाप के देवाल ला छाती हो टूट जाई। काहे मुंह को खाली बनने बड़े? मुंह में से बोली नहीं निकलत तो गांठ से बोल। का कहीं ए भइए गोइनी सुबेरे अपना बाप से कहे कि हमरा संग सब कोनो के शादी हो गई हमरो शादी करा दो। तू कहता जगह में चाप के मुंह आ दे। तो चल बे अपना बाप के लगे। चल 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 चल। देखा था रे बुढ़ावा बुढ़ारी में लड़की से बतियावता।
मामला बहुत मीनार बा, तोर बाप पक्का छिनार बा। ए चाचा, ए! कौन साला तपस्या भंग करता रे? हम एकर यार हई। आ जाओ, बैठ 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 बैठो बैठो। का हो चाचा, काहे इतना बुढ़ानी में बंठाइल बड़ो? बुढ़ाड़ी तारा लोग खाली जवान के टमड़िया में चाप के मुंगा दे। लो तोरा क्या बता रे? अभी जवानी हमार तारा लोग खाली जवान के हम का कर में जान दरो हमरा के नहीं भावला सलन त गाड़ी में बास एकदम गुन लगे जान दरो नहीं। भाग भाग ना तो मार दी। साला हमारा के बूढ़ कहता है सब। अभी इनके पता नहीं कि हंस देला के बाद गांव में आग लग जाए।